साईं वाक वारी वीसी जायज़ है। असां वटि वीसी जो वाक लगंदो आहे, मथे पैसा ॾींदो आहे, पोइ वीसी उन जे हवाले कई वेंदी आहे। इहो ठीकु आहे। हिकिड़ी वीसी हूंदी आहे जेका आम माना वीसी हूंदी आहे, हुन में कूड़ा निकिरंदा आहिनि, जेको तव्हां असां ॾिठो आहे। इहा जेकॾहिं को शर्त वग़ैरह न आहे त सही आहे। हीअ जेका वीसी आहे वाक वारी, हीअ नाजाइज़ ऐं हराम आहे। इहो बि व्याज आहे, सूद आहे। वाक वारी वीसी ईअं थींदी आहे, मां तव्हांखे सम्झायां। मिसाल जी ॻाल्हि आहे, 10 लखनि जी वीसी आहे। शहर में जेके वॾा वॾा कारोबारी जेके हूंदा आहिनि न दोस्त, इहा वाक वारी वीसी रखंदा आहिनि। असांखे यहूदीन नसारनि अहिड़ो रस्तो करे ॾिनो आहे जो असां व्याज खे व्याज सम्झो ई नथा। पोइ वाक लॻंदो आहे, जीअं मंडी में वाक लॻंदो आहे न, बटालुनि जो, बसरनि जो, अंबनि जो या ॿियनि शयुनि जो, पोइ लॻंदो आहे 10,000, 15,000, 20,000, 50,000, 60,000, 70,000, लख ते वञी ॻाल्हि पहुचंदी आहे, 1.5 लख ते बि पहुचंदी आहे। ठीकु आहे। पोइ जंहिं 1.5 लख वाक लॻायो, अब 1.5 लख रुपयो आहे, 1.5 लख रुपए खां मथे कोई बि न चढ़ियो, उहा 10 लखनि जी वीसी हुनजे हवाले कंदा, पर पैसा हुनखे 10 लख रुपया पूरा न ॾींदा। उनखे पैसा ॾींदा 8.5 लख रुपया। पैसा घणा मिलंदा बाबा? 8.5 लख। हाणे हिन में जेको 1.5 लख मथियो आहे, उहे जेके मेंबर हूंदा उहे पंहिंजो पाण में विराईंदा आहिनि। पोइ जंहिं मेंबर खे जेतिरा आया, इहो सराहतन व्याज आहे, नाजाइज़ आहे, हराम आहे। जंहिं माण्हू खे ख़बर न हुई अॻ में, जेकॾहिं इन फेल जे अंदरि मुब्तला हुयो, त तौबा इस्तिग़फ़ार करे, ख़बर हुजण खां बाद में जेकॾहिं करे थो त व्याज जो कमु आहे। जीअं व्याजी जे लाइ अलाह जे रसूल जो हुकुम आहे, उन वबाल जे अंदरि ही बि गिरफ़्तार आहे।